तरिया में पानी नहीं है। तुम्हर गांव जो है नदिया के तीर में बसे। हाँ, नदिया के तीर में बसे हन। जो भी मरत हे, हमर गांव में मरत हे, वही नदिया में दसगात्र होवत हे, वही नदिया में नहावत हन, वही नदिया के तीर में ओकर मन के पानी के तंगई। जीवन हा नदिया के तीरे में चलत हे। तीरे में नदिया भी सूख जाही ना। एती, एती आ जान दीदी, मोला आवाज नहीं बना, एती आ जान, एती आन दीदी, एती आना वो दाई, कैसे करा सकते हैं? लाइन गोल हो जाथे ना, नल जैसे लगे हे, त नदिया के द्वारा से पानी चलत हे, लाइन गोल हो जाथे ना, तब पानी भी नहीं चले, एती ओती गुंडी धर धर के इधर उधर नाचते रहता। गांव में खुद पानी के अतना समस्या है, अतना तंगी से हमन जूझत हन पानी के, ओकर बावजूद कंपनी ह तुम्हर गांव ल पानी लेगबो का? अउ बोलत हन त लाठी बेड़गा धर धर के, अउ जतका थाना पुलिस ओतना ला नान के, इहाँ सुंगेरा गांव में मार खवावत हे। तुही मन ला मारत हे। हमी मन ला मारत हे। ऊपर में चार ट्रैक्टर, पांच ट्रैक्टर हमन धरसीवा, रायपुर, जो भी जहाँ जहाँ थाना है ना, वहाँ वहाँ हमन सब आ आके लड़ाई करत हन। जब भी हमन लड़ाई विश्वास नहीं करत सरकार। हाँ, 2 मिनट दीदी, काय कहत रहे?